प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ला तो उठाव। सबो झन उपास हो का आज? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतला मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला। वही दिन नारी मन बर पति देवता हे। तुमन बन जाव गौरी, ओमन बन गे गौरा। देवी अउ देवता बनाए बर कथा का आयोजन हो हे। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। भगवान के दरबार सुंदर लगे हे भगवत कथा में। जतका भी श्रोता समाज शामिल हो जाएंगे भगवत कथा में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के भजन जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, राम राम राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे अयोध्यापुरी में, अयोध्यापुरी में सुंदर राज करे राजा, राज करे राजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अयोध्यापुरी में राज करत हे सुंदर धुरसंधि राजा, है नी, धर्मपरायण राजा हे अयोध्यापुरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर धुरसंधि राजा अयोध्यापुरी में राज करत हे। दो रानी, एक के नाम मनोरमा हे अउ एक के नाम लीलावती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सउत हे तिहाँ झगरा होबे करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब दुख ल सहि जाही माता मन, लेकिन एक ठन दुख ल नी सहे, है नी? दू जुआर के खवैया हे, एके जुआर खा ली, कइसने करबे? हमर कारड में कम चाउर मिलथे बहिनी, हम देख के चला लेथन। कइसे? पांच ठन साड़ी पहिरे हे, ते दुए ठन साड़ी में जीवन ल बिता दी। गहना गुट्ठा पहिरे हे, ते रेडीमेड में काम चला ली। कइसे? अब मई लोगन के जीवन में, अउ मई लोगन ही त सहिबे, मुड़ी ल डोलाव पथरा हो। सउत ही त सहिबे का कथ? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी तुमन सब कथा सुने ला आए, है नी? सब माता मन बइठे हो, अउ तुंहर घर के ददा मन दूसरा मई लोगन ल मोटरसाइकिल में नानही, सहिबे? कइसे? ओला देखही त ओकर भादो उजार कर दिही। कइसे? मैं बइठार के लेग कथों, तोर जांगर नी चले। कइसे? कते दुखहिल बइठार के नान। अरे वो तो बहिनी वो राखी बहिन का जानन दई, फट शंका। जल्दी शंका होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पहिली के राजा राठी मन, हाँ, कई रानी राखे रहन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रानी राखे के कारण हे, काबर? एक तो मित्रता बनाए बर, अपन बल ल बढ़ाए बर, काबर? जेकर बल हे नहीं, उही राज करे पहिली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त काबर जादा रानी राखे राजा मन? लड़ई करे ल जाए, हार जाए नहीं, त हमर राज ल झन छीने, कहिके बेटी ल दे दे, दमांद बन जा ददा। अउ समधान बन गे त ओकर राज ल थोरे लूटही, कइसे? अउ दू राज जुड़ गे, समधान बन गे, तब दूसरा राजा आक्रमण करने वाला रहे नी, ते सोचे, "वाह, फलाना राजा ओकर ससुर हे भइया, ते आक्रमण करबे त वो तोर बर आक्रमण करही, त कइसे करबो?" त बल के संग्रह करे बर कई झन मन संबंध जोड़े अउ कतको रानी राखे रहन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ पहिली वो गुण रहिस हे, वो पुरुष मन में सुमति रहिस हे, नारी मन घलो काय पांच झन, 10 झन रहे रानी मन ना, तिकर मन में सुमति रहिस हे। कन्हैया के 16,108 पटरा, त सुमति रहिस तब तो राखे रहिस हे। अउ वो शरणागति पत्नी हे पहिली के मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो मिल गे उही म जीवन बिता दी। कइसे? अउ आजकल एक झन के फेयर एंड लवली म मर जात हे आदमी, है नी? दू झन ल कोन पूछे, एके झन में मर जात हे। काबर? हर तिहार बर लुगरा, है नी? हर हफ्ता शॉपिंग, त मरबे त बांचबे। वो एक पेटी लुगरा हे, तेल नी पहिरे हो, चलो पहिरबो, तमाशा करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त हर तिहार बर लुगरा, तब वो गाना बने हे ददा, मोर बर ले दे दे राजा, लुगरा, पैरी शोभे। बजाओ ना, तुहरे बर कहात हे। त तो नवरात्रि बर लिही अभी वो। अब माता मन श्रृंगार करहू तब तो पंचमी बर श्रृंगार हो जाही ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर धुरसंधि राजा हे, तब बड़े रानी ते भगवान के भक्तिन हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मनोरमा मन ह रम जाए, अतक सुंदरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ छोटे रानी युद्ध म जीत के नाने रिहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब आक्रमण होइस ना, त राजा हारे ल धरिस नहीं त अपन बेटी ल दे दिस। हाँ, मोर ए राजपाट ह झन जाय ददा, अब मोर बेटी ल दूहूं, दमांद बन जही, अउ दमांद बनही त ससुर ल थोरे लूटही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लालच में दे हे ओला राजपाट के में। अब भाई जे समर्पण होय ते ह काला सद्भावना रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन में पति के प्रति आदर नहीं ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो राजपाट हड़पे बर गे, कई झन नारी मन घर ल बना देथे अउ कई झन मन घर ल विनाश कर देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कई झन नारी से देवता हार गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लीलावती स्वभाव बड़ा क्रूर विचार के रिहिस। अब मनोरमा मन ह रम जाय, अतक सुंदरी, अब जइसने तन हे तइसने ओकर मन हे ददा। भगवान के भक्तिन हे परम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर रानी धर्मात्मा हे, भगवान के आराधना करत हे। ध्रुवसंधि राजा अयोध्यापुरी में राज करत हे। दू झन पत्नी, लेकिन बाल बच्चा नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जे नारी के बाल बच्चा नहीं, एती देखना हो, एती ओमा नहीं हो बइठी, गाँवे के तो हे का, त ओला देखा। माता मन के तीन ठन गोठ कहाँचो निसरा, कहाँचो जाय, चाहे वो पूजा करे ल जाय, चाहे ससुरार जाय, कइसे? हाँ, चाहे कन्हो गाँव गौतरी जाय, तीन ठन गोठ निसराय। हाँ, पहले नंबर के गोठ, हे नी? सबले पहिली दूसरा के लुगरा ल छीही अइसे। अई कतका के हे, बने लुद लुद ले हे। ये तो तीजही हे। अई त कइसे नावा दिखे, डामर गोली भर के रखे रहेन संदूक में। दूसरा नंबर के गोठ, का साग खाय बहिनी कथे, अउ रखिया बरी तोय बहिनी, तहन तीसरा अइसे कर दी। तोर के झन लोग लइका, तोरे सरोखा परे हे, ओकर कई झन रहे, तोला का करना हे? गाँवे के बहू बेटी का, अब आत हे ते सब सुने बर आत हे, त ओला देखत हे। कथा म ध्यान रहा, अंते ध्यान नहीं। हे नी, भाई, अतका जुवार ले बइठू, कथा चलही, अउ घर में पूछही, "का कथा?" अब कोन जानी, बहिनी, मैं लइका मन के मारे यार। त फेर ये बइठे जगह से का मतलब हे? बइठे अते का, वो मोबाइल बंद कर। वो ये कैमरा चलत हे तुंहर में, मोबाइल मन में सब डारे बर हे। वो ठेका ले हे बेचारा। त तोला कुर्सी दे हन, नहीं तोला का कुर्सी देते हैं? कइसे वो ठेका ले हे, सबके मोबाइल में डारही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एको ठन अउ नान देव ना कुर्सी एकर बर। एक झन ल माय के, एक झन ल मौसी के। तो ये सब बात हे, बेचारा तुंहर गांव सब शूटिंग करत हे। अब एक झन बर कुर्सी में बइठे हे, एक झन ला, हाँ, अभी दिस का? हाँ, वो कइसे करबे अब? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुंहर गांव के नाव डारही सबके पब्लिक। छीबे त बिगड़ही, मैं पहिली ल बताए हंव तो। वो हमन सेट करवा देन ते हमर रोज के। हाँ, जे जतका माइक नी चला हे, ततका त हमन प्रोग्राम दे डारे हन। त हमन जानथन कहाँ का सेट होही तेला, हे नी? अउ छीबे घेरी बेरी ना, तेती गड़बड़ होही दादा। हाँ, अउ एक झन आदमी सेट करो, कार्यक्रम बिगड़े मत। काबर यूट्यूब चलत हे, घेरी बेरी महूं बोले बर अच्छा नी लागे। बदनाम काकर होही गांव के? कहाँ के यार माइक हे, गड़बड़ करे हे कहे। तब गड़बड़ बदनाम तुंहर होही, मोर का जाही? ते अच्छा रखबे माइक तभो बोलहूं, खराब रही तभो बोलबो, हे नी? त एला बने सेट कर, अउ बनही नहीं ते में ट्रेबल माइक दे, बेस माइक के काम नहीं करत। हेलो।